अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। biharmasti.in biharmasti.in कृष्णा बेदर्दी आ प्रमोद प्रेमी जी चाहत बढ़ गइल बा। बड़ा भागे आइल बाड़ू, मौका पर भेटाइल बाड़ू, जियारा हर गइल बा। हाँ, कृष्णा बेदर्दी आ प्रमोद प्रेमी जी चाहत बढ़ गइल बा। बड़ा भागे आइल बाड़ू, मौका पर भेटाइल बाड़ू, जियारा हर गइल बा। दूर कदम और परेशानी खुला के दिल कहातानी। मजबूरी कब कर दूरी, हमारा निधन सारा रहा। नजर के सामने खड़ा रहा, नजर के सामने खड़ा रहा। biharmasti.in